बाबा कारिक महाराज के मिक्सिंग एगो बाबा काली के दर पर खड़ा होके गुहार करे छे, लेकिन कारिक बाबू तो शेखर सारी माता अफरा के कान में सरबन चल गए। माता अफरा उठ के गुहार पचे ओयन देखी छाई एगो अबला गुहार कर रहले देहरी पर बाबा कारिक के नाम रख रहल है, लेकिन बाबू कारिक के गहबर में सुतल है। माता अफरा नाम ठिकाना हम तो बाबू कारिक के सेवक कहाँ तोहर घर लगे छौ और की तोहर नाव छौ और कला कारिक के दूरा पाके कारिक भला करी छे बाबा। कह दही एते बात माता हमर नाम राम छबीला लगैया, लेकिन हम बाबू कारिक के दर पर हम कारिक बाबू से भेंट करैया। हमरा दुनिया में संसार उजड़ गेलै। ये माता कुल परिवार हंसै छै, लेकिन हमरा कोनो हरा न छै माई।
ये माता कि हम बिगाड़े बाबू कारी के से हमारे बाबू कारी से भेंट करके हम पूछा चाहे थे माता हरन किनका बाबू कारी के मना देगे माई बेर में धरैया छबिया अय्या पूरा चाराना हो धल लतै चलाना माथे गया बादल गरज गेलै बादल गरज माई बोलै छै कथी तोरा घटलौ गे मातारी गया ना धाना लाछमी गे मैया कथी घटलौ ना गहिया गे ढोली पान पाना गे किए तोरा देलकौ गे मातारी गे किए कोनो देलकौ गे मातारी गाड़ी के तिला दे मैया कह दे मैया अपना तिला बाके हाल हाल गे किए कोनो देलकौ गे मातारी गे किए कोनो देलकौ गे मातारी गे नगर के साना जागे कैला गे माई कोनो ई नगर के समाज तोरा गाड़ी त न देलकौ से हमरा तू काचे नींद में जगा देले हा कल के न बउआ हमरा न अन्न धन लक्ष्मी घटल न पाकल पीरा पान बउआ तोरा दर पे एगो सेवक आयल ह बड़ा कने ही खीजे है तू ओकर हाल बुझल हो ओकर निवेदन लेला हमरा कुछो न घटल बउआ बहुत देर से तोहर नाव रटी छो कैसी माई लाख कोशिश करबे लेकिन हम ओकरा दूरा न जाए वाला हमारा खलकै गे मातारी गे हमारा खलकै गे मातारी अच्छा के चाउर गे पी गे लैया रतबा के दूध दूध गे हमारा धोती गे मातारी गे हमारा धोती गे मातारी गे माई हमर धोती जे रहलैया ओहो सेवक घेर लेले हमरा यछत के चाउर हमरा यछत सेहो खा गेलै और हमर अरक के दूध रहलैया मनिया सेहो पी लेलै हम न जाबै ओकरा दूरा पर कल के न बेटा चाहे बउआ तोरे से ही संसार चलतै अगर तू न जेबी तो ओकर संसार उजड़ गेल है ओकरा कोई कतन है फौरन तू जाही ओकर हाल बुझले न त तोरा दूरा पर जान त्याग देतौ देर में बोलै लड़ काकारी करौली देसा राजा हौ भैया करौली देसा राजा हौ
सेवक के समझा दही कि आई दिन से हमर धर्म करता और एकरो को बुरा न सोचता।